कारीगर मन राष्ट्रपति पहाड़ म बने मूर्ति के आंख के बीच म एक ठन गहिरा छेद ड्रिल करिन अउ ओखर बीच म एक ठन पतला लंबा पत्थर के खंबा छोड़ दिन। अगर जरा ज्यादा पत्थर निकर जाथे, तो वो खंबा टूट के गिर सकत हे। इसी सेती ये तरीका बहुत जोखिम भरा रहिस। लेकिन अगर वो ग्रीक मूर्ति जैसने आंख तराशथे, वैसे करथे, तो मूर्ति के आंख बिल्कुल खाली और बेजान दिखथे अउ चेहरा म जान नहीं लगे। इसी तकनीक से सूरज की रोशनी पुतली ले टकरा के चमके लगथे और मूर्ति के बाकी हिस्सा छांव म रहिथे। इसी से आंख चमकत दिखे के भ्रम पैदा होथे। अगर राष्ट्रपति पहाड़ के मूर्ति पूरा शरीर दिखाए बर बनाए जातिस, तो चेहरा के ज्यादा दबे रहिस के कारण ओमन ल बहुत सटा-सटा के रखना पड़तिस, अउ काबर के वो जमीन ले बहुत नजदीक दिखतिन, इसी सेती ओमन के मुद्रा घुटना टेक के, हाथ अउ घुटना जमीन म रखे, हाथ आपस म उलझे रहितिस। अगर पाछू ले देखव, तो सिर्फ ओमन के नितंबेच दिखतिस। मूर्तिकार मन के असली योजना ये रहिस कि सिर्फ ऊपर के आधा शरीर तराशे जाही, अउ ऐसा लगे कि पैर जमीन के भीतर गड़े हैं अउ कमर सिर्फ जमीन ले बाहर दिखे। लेकिन एखर बीच म दूसरा विश्व युद्ध शुरू होगे। युद्ध सरकार के सारा पैसा खत्म कर दिस अउ हालत अउ खराब होगे, काबर के मूर्ति के डिजाइन करे वाला कलाकार खुद चल बसिस। इसी सेती राष्ट्रपति पहाड़ एक अधूरा, बीच म छोड़े गे काम बन के रहिगे।